अब तक जितना पिक्चर बनाए हे, वो मोर बर रोल बिल्कुल बहुत इंपॉर्टेंट और बहुत बेहतर रोल लिखे हे हर पिक्चर में, चाहे महूँ दीवाना, महूँ कुंवारी, भूलन, सब में एक अलग पहचान होथे संजय महानंद के। You picture में अस्वस्थ रहे हों, लेकिन ये मोर ओवर कॉन्फिडेंस रहिस। एमन नहीं रहा कहीं। ये पिक्चर मोर बर रोल लिखे नहीं रहिस भैया। और मैं जब पहुंचे हूँ, 2 महीने बाद पिक्चर शूटिंग में जाना है भैया मन ला, और मैं पहुंचे हूँ तो मैं कहूँ, "मोर रोल का है बताओ?" बोले, "तेरा कोई रोल वोल नहीं है।" लाए, इसे बात करत हो? मैं कहा, "कैसे बात कर रहे हो भैया, आपके पिक्चर में कैसे नहीं रहूँ?" बोले, "नहीं यार, तेरे लायक कुछ रोल दिख ही नहीं रहा है, तो मेरे ध्यान में भी नहीं था, अब कहाँ डालूँ तेरे को?" बोले, "कहीं डालिए, लेकिन मैं रहूँगा।" तो जोजिया के मैं रोल निकलवाया हूँ। और फिर देखिस कि रुक, सोचत हों मैं, और तुरंत तुरंत आधा घंटा में बोला कि तोला एक टेसहा बेटा बना दों का दाऊ के, ऐसे कहि के, "हाँ बना दे, कहूँ बना, लेकिन मोला रहना है।" संगवारी हो, जय जोहार, मैं हूँ चंपेश्वर गोस्वामी और आज आप मन देखत हवो सुकवा के पूरा टीम आए हवे। और सबले पहली तो मैं भाई निर्माता का नाम पहली लूँ। गजेंद्र श्रीवास्तव जी हमर बीच में आए हे। और आप मन भूलन the मेज राष्ट्रीय अवार्ड ले सम्मानित पिक्चर आप मन देखे हो संगवारी हो, पहली राष्ट्रीय अवार्डेड फिल्म है, वो है हमर मनोज भैया के, वो सफल निर्देशक, बहुत मयारुक भैया हमर स्टूडियो में है और सुकवा के इन निर्देशक हैं। संगे संग हमर संजय महानंद जी हमर बीच में उपस्थित हे, बार बार आथे, बार बार हमन ला मया दे के जाथे। और ओमी स्टाइलो जी, आपके मेछा बड़ जोरदार हे। धन्यवाद। हमला मजा आ गया आप मन से मिले के। तो सबले पहली 10 जनवरी, 10 जनवरी जेन सुकवा रिलीज होत हे, ओकर बहुत बहुत बधाई हे, शुभकामना हे। बहुत बहुत धन्यवाद। Thank you. Thank you. Manoj भैया, आप अतक खोजथव, अतक खोजथव, अतक खोजथव, अतका अकन गाना बनाए, अतका अकन गाना बनाए, लेकिन मैं देखथव कि आप लोकगीत के पाछू पड़े रथव। मैं शुरू से, मतलब, मोला ऐसे लगत रहिस हे कि हमारे यहाँ जब आप छत्तीसगढ़ी फिल्म के बात करथो, कोई आप लोक के जब बात होथे ना, तो वहाँ लोक रहना जरूरी है, ऐसे सोचथों मैं। जब मैं पहली पिक्चर करत रहे हूँ, तब से मैं ढूंढत रहता हूँ कि जैसे आप महूँ दीवाना तहूँ दीवानी, भोली सूरतिया, तो कर्मा, ददरिया, कुछ ना कुछ ऐसे एक बेस पकड़ के चलथों। मोला ऐसे लगथे कि ये संस्कृति हमर, जेला जन जन तक पहुँचाना जरूरी है। फिर बहुत ज़्यादा नहीं जानत रहे हूँ मैं छत्तीसगढ़ी गीत संगीत के बारे में, तो सीखे ल गया हूँ। मैं डिप्लोमा करे हूँ, फिर एमए करे हूँ लोक संगीत में। अउ फर्स्ट घलो आयो, टॉप घलो आयो। हाँ, मेरिट में आ रहे हूँ। तो गोल्ड मेडलिस्ट। हाँ। तो वहाँ से जब मैं सीखे हूँ वहाँ पे, तो हमारे यहाँ के बहुत सारे संस्कृति, बहुत सारे संस्कार, छत्तीसगढ़ भी अतका वृहद है और अतका बड़े है कि हर जगह थोड़े थोड़े दूर में बोली भाषा चेंज होत हे, थोड़े थोड़े दूर में जा करके लोक संगीत चेंज होवत हे। तो मोला ऐसे लगिस कि जेन चीज नंदात हे, तो ओला नंदाए के पहली फिर से जीवित करे के प्रयास रहिथे। तो जेन चीज ला मैं सीखे रहे हूँ, अभी जैसे अभी हमर फिल्म में गाना है, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ये गाना एज it is उठा के रखे हूँ मैं, जेला सीखे रहे हूँ एमए में। तो मैं सुनील ला बोले हूँ, "सुनील, यही गाना ला रखना है, ऐसने च रखना है, कोई शब्द भी मोला बदले की जरूरत नहीं है, पारंपरिक गीत है और ये जन जन तक पहुँचना चाहिए कि हमारे यहाँ का का गीत चलथे और का चीज चलना चाहिए।" और सबले ज़्यादा व्यू आज के डेट में वही गाना के। हमू चाहबोन कि मनोज भैया एकदम एनर्जी के साथ वो गाना सुना दे, जेन अपन पढ़ाई के दौरान सीखे रहिस हवे। हाँ, बिल्कुल। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पाताल खोर, लछना के ओरे ओर, रईपुर के कोरे कोर, तरी दिए ना, हे तरी दिए ना, ऊपर बाती परेवना, तोर बोली, तोर बोली नीक लागे, गजामूंग तोर बोली। वाह, बढ़िया, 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 बढ़िया। भैया गाथे घलो बढ़िया। अउ हमर तो मन होथे कि इनला हम सुनते रहन, सुनते रहन, सुनते रहन। सर, प्रोड्यूसर सर, गजेंद्र श्रीवास्तव सर, आप करा सुकवा कैसे आइस? सुकवा आप करा आइस कि सुकवा करा आप आए? अब दोनों एक साथ बोल सकत हा, मगर कॉन्सेप्ट मोला वर्मा जी सुनाइस अपन ऑफिस में, स्टूडियो में, और सुनने के बाद में वैसे भी इनका जो नरेशन दे के जो तरीका है ना, एकदम दिमाग में घुस जाथे। सुनाए के जो तरीका है, हम सुनाबो ना तो कोनो सुनही नहीं, भाग जाथे। लेकिन तो मैं देखें कि अतका हट के सब्जेक्ट है कि अभी तक मोर नज़र में बने होही तेला नहीं जानों मैं, मोर नज़र में ये ऐसे कोई पिक्चर बनाए नहीं है वो थीम में, जे थीम में वर्मा जी के रहिस करके। तो ओतके बार में एक दो सीटिंग के बाद में मैं डिसाइड कर लें कि फिल्म करना है। मोर घर में भी थोड़ा मोड़ा बताना पड़थे मोला, तो वो जाके बता। और बस स्टार्ट हो गए। स्टार्ट होइस त कोनो मेर ब्रेक नहीं लगिस। बीच बीच में बहुत रुकावट आइस भैया, सुखवा बनात बनात आप कोनो कोनो तरफ बिजी हो गए रहे, बीच में थोड़ा सा रोके ल पड़ गए, लेकिन ए बीच मनोज भैया के काम ह रुकत नहीं रहिन हे। भैया कंटिन्यू कंटिन्यू स्क्रिप्ट में, स्क्रिप्ट में, स्क्रिप्ट में घुसे जात रहिस हे। आपके ऊपर तो दोहरा जिम्मेदारी हो चुके, काबर आप नेशनल अवार्डेड हो चुके हो और पब्लिक के जो इच्छा है एकर ले ज्यादा देखे के बहुत बड़े चुनौती है, का कहिहू? मोला ऐसे लगथे कि मतलब हर फिल्म के अपने एक प्रारब्ध रहिथे, और मोर जिम्मेदारी ये रहिथे कि मैं अपना 101% दूँ, ओमा मैं कमी नहीं करूँ। अवार्ड के मिलना नहीं मिलना वो बाद के बात हो जाथे। मतलब जब काम करथन हमन तो ये सोच के कभी काम नहीं करन कि एला अवार्ड में भेजना है या एला ऐसे करना है। हाँ, फेस्टिवल्स में भेजे के बात रहिथे, जन भूलन के समय रहिसे कि भाई एला भेजना है, लेकिन काम करत टाइम में आपके दिमाग में ये सब चीज़ नहीं रहा है कि एला अवार्ड में भेजना है, एला ऐसे करना है। मैं कतका अच्छा परफॉर्म करवा सकत हूँ, कतका अच्छा परफॉर्म कर सकत हूँ, मोर आर्टिस्ट मन से कैसे काम ले सकत हूँ, एकर ऊपर ज़्यादा ध्यान रहिथे। और वो टाइम पे मैं हैंगओवर भी लेके नहीं चलूँ पुराना, कि पब्लिक का सोचही, कैसे रही, का रही, ओकर मन के एक्सपेक्टेशन से एक दबाव जरूर रहिथे कि जेन टाइप के आप पिक्चर पहले बनाए हो तो ये वही ढंग के है कि नहीं, वो लेवल के है कि नहीं, वो सारी चीज़ दिमाग में रहिथे ज़रूर। लेकिन मोला ऐसे लगथे कि स्टोरी जैसे है तो एक तरीका होथे डायरेक्टर के काम करे के, और ओमा कहीं ना कहीं आप ला मोर झलक हर फिल्म में, मतलब जेन आदमी लगातार मोर फिल्म देखत होही, ओला समझ जाही देख करके कि ये मनोज वर्मा के पिक्चर है। तो वही चीज़ मैं चाहत हूँ कि पब्लिक तक वो चीज़ पहुँचे कि जतका भी आप मनोरंजन करत हो, जतका भी चीज़ें रहा है, कुछ भी रहा है, एक मैसेज आदमी लेकर के जाना चाहिए। फिल्म देखी, देखे के बाद में ओला एक चीज़ समझ में आही कि अरे ये ऐसे चीज़ है। मतलब पिक्चर बनाए के पहले ओखर निचोड़ जेन रहिथे ना, कि काबर तें ये पिक्चर ला बनात हस, तो वो जो काबर जेन शब्द है ना, वही आपके फोकस है कि आखिरी में हम फाइनली का बताना चाहत हन। तो वही चीज़ जेन रहती है, वही इम्पोर्टेंट है और वही मैसेज रहते हैं। भैया, भूलन बनात बनात तो आपके हाथ टूट गए रहिस हाबे। मैं देखे हूँ, और हाथ टूटे हालत में घलो आप काम करत रहे हो। एमा ऐसे तो नहीं होइस ना कुछ? नहीं, ऐसे कुछ नहीं होए है। और ये पिक्चर बहुत स्मूथ रहिस हे, कहूँ रुकिस भी नहीं, कहीं कुछ नहीं होइस। और बहुत बहुत मज़े के साथ में काम होए है। हमारे प्रोड्यूसर साहब भी अतका, मतलब, सपोर्टिव रहिस हे, नहीं तो बहुत से प्रोड्यूसर मन अपन बीच में बताए के थोड़ा सा प्रयास करत रहिथे कि जानकारी। महू जानथों इस टाइप महू जानथों। तो हमारे यहाँ प्रोड्यूसर साहब बेचारे, अब ओला बोलो भाई, देख ना भैया, ये मॉनिटर ला देखत हस नहीं, ओला तैं देख ना, मैं का करूँ देख के, मोला नहीं समझे। तैं बैठे हस, तैं जानो का काम ला, मैं का जानूँ ऐसे के। तो ये चीज़ जेन है, ये डायरेक्टर के हिसाब से तब फिल्म बन पाथे। नहीं तो का होथे कि मैं पूरे पिक्चर ला अपन ढंग से देखत हूँ, कोई बाहर के आदमी के इंटरफियरेंस होही ना, तो फिर वो पिक्चर बिगड़े ल शुरू हो जाथे, काबर कि वो खाली ओतकेच पॉइंट ला देखत रहिथे, पूरा पिक्चर ला नहीं देखत रहिथे। तो यहाँ पे श्रीवास्तव जी के बहुत, मैं मतलब बोलूँ कि एक तो एकर सेट में रहे से एनर्जी मस्त रहे। वो तो अभी भी मतलब 8 बजे हमन पहुंची तो 8 बजे वहू पहुंच जाही, टोपी वोपी लगा के अपना। और टोपी लगा के? हाँ, टोपी लगा के। तो गांव वाले मन सोचें कि यही डायरेक्टर हरे कहिके। काबर कि वो सब देखें, डायरेक्टर मन टोपी लगाथे, अब मैं लगाऊं नहीं, कभी लगाथों, कभी नहीं लगाऊं, बाकी वैसे नहीं लगाऊं ज्यादातर। लेकिन श्रीवास्तव साहब के टोपी और चश्मा जेन है, ये ला देख करके गांव वाला मन सोचे यही डायरेक्टर हरे कहिके। अब माहौल खींचत रहे एती ओती घूम घाम के। ये चीज तो मैं मानहूँ कि भारी एनर्जी है। बहुत एनर्जी, बहुत एनर्जी। एकर से सब ला एनर्जी मिलत रहिस। बिल्कुल। हाँ, नहीं? बिल्कुल। सब एनर्जी वहाँ लेत रहिन भैया, श्रीवास्तव साहब आ गए, फटाफट चलिए, ऐसे ठाए, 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 वैसे बैठी, ये खाओ, वो खाओ, ऐसा, वैसा। तो बहुत हैप्पी मूड में सारे काम होए हमर। क्या बात है संजय भैया, आपके एंट्री होते ही पब्लिक हाँसे के चालू कर देथे और ताली बजाए के चालू कर देथे। हम तो भूलन में भी आपके कायल रहेन, आपके काम में। अरे। और भैया के निर्देशन में ही आप काम करे हो। आप तो दिल्ली, बम्बई, भोजपुरी सब कोती ल घूम के आए। हाँ। सुकवा में कतका मजा करे हो आप? मोला ये फिल्म के हिस्सा होना रहिस हे, अउ कोई भी हालत में होना रहिस हे। अउ जब मैं तो आश्वस्त रहे हूँ कि भैया फिल्म बनात हे, तब मैं रहिबेच करहूँ। का बात है। है ना? वाह। काबर कि अब तक जतना पिक्चर बनाए हे, वो मोर बर रोल बिल्कुल बहुत इंपॉर्टेंट और बहुत बेहतर रोल लिखे हे हर पिक्चर में, चाहे महूँ दीवाना, महूँ कुंवारी, भूलन, सब में एक अलग पहचान होथे संजय महानंद के। You picture में आश्वस्त रहे हूँ, लेकिन ये मोर ओवर कॉन्फिडेंस रहिस। एमन नहीं रहा के। ये पिक्चर मोर बर रोल लिखे नहीं रहिस भैया। और मैं जब पहुंचे हूँ, 2 महीने बाद पिक्चर शूटिंग में जाना है भैया मन ला, और मैं पहुंचे हूँ तो मैं कहूँ, "मोर रोल का है बताओ?" बोले, "तेरा कोई रोल वोल नहीं है।" लाए, इसे बात करत हो? मैं कहा, "कैसे बात कर रहे हो भैया? आपके पिक्चर में कैसे नहीं रहूँ?" बोले, "नहीं यार, तेरे लायक कुछ रोल दिख ही नहीं रहा है, तो मेरे ध्यान में भी नहीं था, अब कहाँ डालूँ तेरे को?" बोले, "कहीं डालिए, लेकिन मैं रहूँगा।" तो जोजिया के मैं रोल निकलवाया हूँ। और फिर देखिस कि रुक, सोचत हूँ मैं, और तुरंत तुरंत आधा घंटा में बोला कि तोला एक टेसहा बेटा बना दों का दाऊ के, ऐसे कहि के, "हाँ बना दे, कहूँ बना, लेकिन मोला रहना है।" और वो रोल में ऐसे मोर एंट्री होइस सुकवा पिक्चर में। लेकिन जब आप फिल्म देखो, तब बिल्कुल नहीं लगही कि ये लास्ट मोमेंट में जोड़े गए कैरेक्टर है, जबकि वो लास्ट मोमेंट में जुड़े हो। स्पेशल, हाँ। स्पेशल कैरेक्टर है। लेकिन लगही तरफ से एक अलग से आप ला मैसेज मिलही। हाँ। मतलब ये जेन चलत आत है ना पूरा, हाँ। तो वो आखिरी में एकरे तरफ से मैसेज मिलही आप ला। हाँ। भाई वाह, कई वाह। अपन स्टाइल ले अलगे अंदाज में हमर बीच आए हे ओमी स्टाइलो जी। जी। ओमी जी, जी। का का स्टाइल है आपके? अब का स्टाइल कहूँ, कलाकार हूँ जो आथे ओला कर देथों, और मोर कलाकारी ल देखिस सर ह, तो फिर बलाइस अपन सन काम करे बर, और सर के साथ काम करना अपन आप में बहुत बढ़िया अनुभव है, बहुत बेहतरीन अनुभव है। और ऐसे सानिध्य सबो कलाकार ला प्राप्त नहीं हो, जे मोला प्राप्त होइस हे, मैं धन्यवाद करता हूँ। सुकवा में। जी। ऐसे का का बात है, अब वो बात ला तो एकदम से नहीं बता सको जी, जी। कि सुकवा ला भूलन जैसे मया मिलही। जरूर मिलही। और मैं ये नहीं कहत हूँ कि भूलन छोटे फिल्म है, लेकिन जहाँ तक मोर सोच समझ है, ओकर से एक पायदान ऊपर के फिल्म है। और एमे छत्तीसगढ़ के हर एक कलाकार मन काम करे, जेमन बहुत पुराना पुराना एक दिग्गज कलाकार मन है, लगभग लगभग पूरे फिल्म में समाहित है। और सबसे बड़े है तो ये है कि मनोज सर के फिल्म हरे, और इकर बीच में मोला काम करे के मौका मिलिस। और चलही एकर पाए के, काबर कि गाना मन इतना सुपर सुपर हिट है, आप सुन चुके हो, रानी के फुंदरा हो गए, या तो फिर ये फिल्म के जितना भी गाना है इंस्टाग्राम में ट्रेंड करत है, कहीं ना कहीं लोग तक पहुँचत है और लोग भी पहुँचही फिल्म ला देखे बर। भैया, आप एक नवा स्टाइल लेके आए हो प्रमोशन के, जेमा आप खुदे एकदम एनर्जी के साथ अपन कलाकार मन संग घुस जात हो, ये मोला नवा लागिस। नहीं, नवा तो नहीं है, मतलब अब मोर पिक्चर है तो आर्टिस्ट मन संग घुसना तो बनतेच ना। अब मैं नहीं रहूँ, मतलब कैप्टन ढीला हो जाही तो पीछे सब ढीला हो जाही ना, तो वो एनर्जी तो जरूरी है। जरूरी है। और हमर प्रोड्यूसर साहब अतका एनर्जी के साथ घुस जाते तो मैं तो फिर लइका हूँ ओकर सामने। फिर वो तो बनते ही ना। चलो बढ़िया है, आपके बाल ह इसने दिन पर दिन काला होत जाए। करियाते रहे और दाढ़ी घलो करियाते रहे। और मैं कई कई बार आप ला फेसबुक और मैसेंजर में पूछत रहता हूँ कि भैया ये पेट सूखे के कारण का है करके, तो एक दिन लौकी खाओ लौकी पियो के लिए बोला। ऐसन पूरा सलाह मनोज भैया कर रहे थे। भैया ये पिक्चर में आप हर चीज के ध्यान रखे हो, स्क्रिप्टिंग करे हो, छत्तीसगढ़ में ऐसन का का जो पृष्ठभूमि ओला सोच के आप ये फिल्म के निर्माण ये फिल्म के जेन, कहना चाहिए, जेन कहानी रहिस हे ना, बहुत छोटे से कहानी मोला सुनाए रहिस हे एक बंदा, तो वो ललित कुमार निषाद है, कहानी में ओखरे नाम जात है, मतलब कहानी ओखरे है, वो कंसेप्ट ओकर रहिस हे, छोटे से कंसेप्ट के ऊपर में कहानी है। तेला छत्तीसगढ़ में जेन पुराना कुरीति चलत रहिस हे हमर यहाँ, महिलाओं के ऊपर में जेन अत्याचार होत रहिस हे, वो सब बात ला, एला उजागर करे के कोशिश है कि कैसे ढंग से अंधविश्वास फैलथे, कैसे ढंग के चीज़ें बनथे। लोगन मन अभी बोलत हैं जैसे कि पिक्चर हॉरर है, तो मैं वही बताया कि हॉरर नहीं है। हॉरर भूत प्रेत है पिक्चर में, लेकिन डराही नहीं। हंसवाही। हंसवाही। तो जब आप पिक्चर देख के निकलहू तो मोर गारंटी है आप ला भूत प्रेत से प्यार हो जाही। मतलब हंसवाही घलो और रोवाही घलो। रोवाही भी, रोवाही भी। मतलब अलग ढंग के मूवी बने हैं। मतलब मोला भी ऐसे लगथे कभी कभी कि अच्छा लिखा गे हे पिक्चर और अच्छा बन पड़ा। अच्छा बन गे। तो अलग ढंग के फिल्म है, फिर से अलग ढंग के फिल्म है। जैसे पब्लिक जेन बोलत रहिथे कि भाई खाली प्यार मोहब्बत वाली पिक्चर बनात हो, अलग ढंग के फिल्म बनाए। तो एक भूलन में प्रयास करे रहेन, फिर ओकर से आशा आदमी मन के अउ बढ़िस, त फिर ये अलग ढंग के एक पिक्चर आत है, लेकिन कमर्शियल है। कमर्शियल के साथ में वो सारी चीज़ रखे की कोशिश करे हूँ, जैसे भूलन में रहिस हे कि कोई एक मैसेज चले। थिएटर ले लहुट के आपके पिक्चर में गरिमा के बड़ा बढ़िया काम देखे सुने ल मिलत हावे, का कहिहू? गरिमा कमाल के आर्टिस्ट है, मैं तो बहुत नानपन ले जानत हों ओला, मैं तो बहुत छोटे रहिस हे तब ले जानत हों, तहूँ जानथस ओला। तो जब बहुत छोटे रहिस हे तब से वो एक्टिंग वैक्टिंग भी करत रहिस हे, गाना तो गातेच रहिस हे। तब से मैं ओकर प्रतिभा से मैं वाकिफ रहे हूँ कि ये लड़की कुछ ना कुछ करेगी एक्टिंग में भी। और जब एकर एनएसडी में होइस, तो मोला फ़ोन करिस, "अंकल जी, थोड़ा पापा को समझाओ ना।" मतलब, "का हो गे रे?" तो पापा बोलत हे कि "कहाँ ते एनएसडी वेनएसडी जाबे वहाँ, नाटक नौटंकी करे बर, चुपचाप गाना वाना गा यहाँ पे।" मैं बोला, "जानत नहीं है का वो एनएसडी का होथे?" बोला, "कोई लेना देना नहीं है एनएसडी से।" फोन करे दिवाकर जी ल बुलाए, बोला, "का तमाशा है यार?" "अरे देख ना यार, कहाँ जाही बोलत हे वहाँ, दिल्ली जाही पढ़े बर।" ऐसे कहे। अरे मतलब, "अच्छा बात करथस यार, एनएसडी जानत हस, 20-25 लइका मन के होथे खाली वहाँ, आईएएस से ज़्यादा कठिन परीक्षा है वहाँ। अब वहाँ लड़की के होए है, तोला भेजना चाहिए वहाँ पे।" 3 साल ऐसे कहे। अरे मैं बोला, "3 साल है, चाहे 5 साल रहे, सीखे बर भेज ओला," ऐसे करके तो फिर वहाँ भेजिस। अब फिल्म बर ऐसे होइस हे कि छोटे रहिस हे त आए बाएं वीडियो वीडियो बना बना के भेजे, खतरा एक्टिंग ये वो तमाशा कर करके, कभी भूत बने तो कहीं कुछ बने, कहीं ऐसे ढंग के भेजे मोला। मैं चमकाऊँ भी बोला, "ये का तमाशा करत रहिथस रे तैं? का का भेजत रे? चुपचाप गाना वाना गाओ, ये सब बंद करे सब तमाशा।" हें, हें, हें करके भेजे वो। फिर ओकर बाद में जब ये फिल्म के चलत रहिस हे कास्टिंग, तो पहले यहाँ के हीरोइन ला मैं पहले सोचे हूँ, फिर ओला दिक्कत होइस कि मैं टाइप्ड मत हो जाऊँ। असल में का है कि हमारे यहाँ आर्टिस्ट, मोला आर्टिस्ट चाहिए रहिस हे, ग्लैमर नहीं चाहिए रहिस हे ओमा। तो फिर मैं सोचे हूँ कि गरिमा से करवा सकथन के, तो फिर ओला बात करे वहाँ, मतलब, "बेटा आ सकत हस तैं?" तो बोले, "आ जाऊँगी अंकल, कौन सा वाला है?" तो बताया उसको ऐसा, "अरे मैं तो पक्का कर रही हूँ।" बोला, "आ जा फिर।" मन मुताबिक रोल है। मन मुताबिक रोल है। बोला, "आ जा।" और कमाल के काम करे, कमाल के काम करे। नो डाउट। वाह, वाह, वाह। एज ए प्रोड्यूसर आप हमेशा सेट में रहे हो, कलाकार मन के काम किसे लागिस अमर? नहीं, कलाकार सारे नॉन कलाकार हैं और एक्सपीरियंस वाले हैं, तो सब कलाकारों का परफॉर्मेंस बेहतरीन परफॉर्मेंस है। किसी से कोई शिकायत की कोई जगह ही नहीं है। सबने अपना काम, अपना बेस्ट दिया है सब लोगों ने। माने ल पड़ही, अतका खर्चा होए के बाद भी आप खुश हो। मतलब पिक्चर बड़ा जोरदार बने। मतलब कॉन्फिडेंस है। हाँ। कॉन्फिडेंस है ना जी। एला बोलते हैं। नहीं तो वो प्रमोशन तक प्रोड्यूसर मन के चेहरा उतर जा रहा था। लेकिन हमर जोन प्रोड्यूसर है श्रीवास्तव सर, ओकर चेहरा में दिन पर दिन रौनक दिखत हवे। आप मस्त बढ़िया डेली शेविंग करात रहा और इतनी बढ़िया दिखत रहा, लाल टोपी और ये जैकेट में बढ़िया सूट करत हो और नवा नवा पिक्चर में इसने पैसा लगात रहो। आप ले संजय भैया वो जस गाना सुने की इच्छा रहिस मोला। हाँ, ये हमर पिक्चर के तो हालांकि सबो गाना मन बहुत सुंदर सुंदर हे। अउ रानी के फुंदरा तो ट्रेंड करत हे, तोला जोगनी कहो ट्रेंड करत हे, तिरछी नजरिया के बान, वो गाना जो उदित नारायण के, वो सब गाना मन अच्छा है। ये पिक्चर में मोर अगर व्यक्तिगत रूप से कहूँ तो जस गीत मोर फेवरेट हरे। हालांकि वो गीत ला अभी डाले नहीं हन हमन। डाले नहीं हन। ओकर से बहुत सारी स्टोरी ओपन होत रहिस। ओपन हो जात रहिस तो। मैं बोले हूँ, "भाई, अभी रुक करके डालबो, एला पिक्चर आए के बाद डालबो।" दू ठन गाना जेन है, तो जस गीत हे, वो सुना सकत हूँ। डायरेक्टर साहब बैठे, काहे हाँ, तो पहले आदेश। सुनो ना, एकर ले पहली ना मैं आर्टिस्ट मन से बात करे हूँ, तो नहीं, हमर रिस्क नहीं लन के। मैं कहूँ, एकर बाद वाले शो में ना डायरेक्टर साहब खुद आही, उहिल मन ला गवाहूँ कहीं पर। हाँ। तो हम चाहबो कि साथ में ही गाना ला, तो अच्छा लगे। मोरे अचरा झन होवे रीता, किरपा दाई कर दे, परगट हो जा शीतला दाई, मोर ममता के रक्षा कर दे। मोर अचरा झन होवे रीता, किरपा दाई कर दे, परगट हो जा शीतला दाई, मोर ममता के रक्षा कर दे। ममता मोर संकट मा हे, दुखियारी चौखट मा हे, मोर शीतला दाई, अचरा झन होवे रीता, किरपा दाई कर दे वो, परगट हो शीतला दाई, ममता के रक्षा कर दे। अचरा झन होवे रीता, किरपा दाई कर दे वो, परगट हो शीतला दाई, ममता के रक्षा कर दे। अरे वाह, आप तो गाथो घलो बढ़िया। बहुत अच्छा गाथे। नहीं, लोक कला में मैं सुना। लोक कला मंच में मैं सुना, बहुत बढ़िया गाथे। और संगवारी हो, 10 जनवरी के सुकवा छत्तीसगढ़ के जम्मो थिएटर में, जम्मो सिनेमा घर में लगत हे। आप मन देखे बर बिल्कुल मत भुलाहू। और चूंकि मैं हा 10 जनवरी के पिक्चर देखे बर घेरी बेरी, घेरी बेरी आप मन ला जोजियावत हूँ, बलावत हूँ, तिही खुशी में मनोज भैया एक ठो गाना सुनाही। मोर से पहली ना ओमी ल सुन। हाँ, ओमी घलो बहुत अच्छा गाथे। के एक चीज आप शायद नहीं जानत हो, ओमी के गाना सुपर डुपर हिट होए हे, सुपर डुपर हिट। ये संगीतकार भी है। अरे वाह, क्या बात है। संगीतकार है, लेखक है, लिखथे भी और गाथे भी बहुत सुंदर। तो ओमी जी, आपके स्वागत है, ओकर बाद डायरेक्टर साहब ला सुनाओ। जी, यही फिल्म के गाना ल गाथन नहीं? हाँ, गा। एक पिक्चर के गाना है अभी 10 तारीख तक। तोला जोगनी कहों के मैं मोहनी कहों, ए तोला जोगनी कहों के मैं मोहनी कहों, तोला का मैं कहों रे गोरिया। भंवरी नैना मा फंसा के मया मा मोला मार डारे वो। भंवरी नैना मा फंसा के मया मा मोला मार डारे वो। Thank you. भैया, एकर ले बड़े बात अउ का हो सकथे कि मैं हा भैया ला सुनाए ल बोले, वो भैया खुदे एंकरिंग कर दिस। अउ मोला चुप रहे ल पड़ गे। तो वो आपके प्रतिभा बोलत हे। क्या बात। बिल्कुल, एकर लिए तो ताली बनथे। भैया, ओवरऑल आज तो आज बिहनिया ला प्रमोशन ऊपर प्रमोशन करत हो, अउ ज्यादा चाबो नहीं। ओवरऑल हमर जोन पिक्चर में जोन जोन कलाकार मन काम करे, आप मुंबई के कलाकार मन ले भी गवाए हवो, थोड़ा से ओकर निचोड़ बता देते हो। ऐसे है कि वैसे तो छत्तीसगढ़ में जेन आदमी गाथे ना, ओखर खटका मुर्की यहाँ के हिसाब से रहिथे। मैं अपन पिक्चर में ये पाए के नहीं गाऊँ कि मैं खुद ये गज़ल गात रहे हूँ पहली, तो ये सब थोड़ा विधा अलग हो जाथे। लोक संगीत जो खटका ए मन के आवाज़ में निकलही, मोर गले में नहीं निकले। तो वो जब छत्तीसगढ़ी बात आप करथो ना, तो फिर वो हिंदी में थोड़े से दिक्कत आथे कि आप गवाए बर सोनू निगम भी गाए हैं, उदित नारायण जी गाए हैं, बहुत सारे, लता जी भी गाए हैं। तो ऐसे नहीं है, गाए में कोई दिक्कत नहीं, लेकिन जिन फोक के जिन टच रहिथे ना, वो कहीं ना कहीं मिस होथे। तो मोला ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ी अगर गवाना है, कोई फोक है, तो फोक यहीं के आदमी से गवाओ। अगर बम्बैया पैटर्न के गाना है, तो ओमा फिर आप वहाँ के आदमी मन ला भी ले सकत हो। अउ मजे की बात ये है कि ये गीत अतेक सुघर रहिस हे, ये गजेंद्र जी ओला वहाँ रिकॉर्ड कर डाले रहिन हे पहली ले। एल्बम बर। अउ अपन एल्बम बर बनाए रहिस ओला। तो मैं सुने हूँ गाना ला एक दिन, मोला होटल में गाना सुने बर, मुझे सुनो तो गाना कैसे लगा था, एल्बम बर बनवाए हो। मैं सुने हूँ तो मैं ललचा गया। मैं बोले, काम करें का, एला गाना पिक्चर में रख सकत हन? ओखरे बर तो सुनात रहे हो, ऐसे कहे। तो मैं बोला, हाँ, तो ठीक है फिर। तो फिर ऐसे करके वो चयन होइस हे। मतलब वो आपके चैनल है, तो चैनल पर वो यहाँ से, वहाँ से, सब जगह से वो गवात रहिथे। तो लेकिन लोकल जो फोक यहाँ के है ना, वो फोक ला फोक आर्टिस्ट गाही ना, तो ओकर बाते अलग रही। वो खुशबू नहीं दे सके वो। हाँ, थोड़ा सा यहाँ के जो खुशबू है ना, चावल सब जगह मिलथे। हाँ, वो मन लेकिन वो चाउर के जन हमारे यहाँ के खुशबू एक अलग है ना। दुबराज के जो वो एक खुशबू है ना, हाँ। वो हर जगह नहीं पा नहीं पा सकस। बिल्कुल सही बात है। व्यक्तिगत जीवन में भी आप बहुत हंसमुख हो, हंसत हंसत बड़े बड़े बुता आप कर डरत हो। लेकिन अभी तक एक ठो मैं कहत रहे हूँ, मैं अतका प्रमोशन करत हूँ, 10 जनवरी, 10 जनवरी, 10 जनवरी। और मनोज भी एक ठो गाना सुनाही कि सुनाबे नहीं करत गा। नहीं, सुनाना चाहिए। अच्छा, एक गाना सुनाता हूँ आप ला यही पिक्चर के। हाँ, प्रोड्यूसर साहब चेक रेडी रखो। ये गाना मैं सोचे रहे हूँ, मैं ही गाऊँ पिक्चर में, और सुनील ला बोले रहे हूँ, सुनील, ये गाना मोर स्केल में करबे, तो वो आएँ बाएँ स्केल है ओखर, बहुत ऊपर में गाथे। तो बोले, ठीक है भैया। अब जब बन गे गाना, ट्रैक बन गे, तो मैं गाया भी ओला। लेकिन फिर मैं देखे, मन कुरैशी के ऊपर मैं ठीक नहीं लगत हूँ। मोर आवाज नहीं जमत है, मजा नहीं आत रही। मैं, सुनील, तीही गा। अरे नहीं भैया, गाओ ना, फिर से गा लो आप, ऐसा कर लो, वैसा कर लो। नहीं, अपन बर पिक्चर नहीं बनात हूँ, पब्लिक बर बनात हूँ। जिन चीज अच्छी लगही, वही जाही। तो वो गाना आप ला सुनात हूँ। स्वागत है। नैना तोर बोले मया के बोली, तैं बोल के झन बोल। नैना तोर बोले मया के बोली, तैं बोल के झन बोल। तोला हो गे हे मया मोर संग, तोला हो गे हे मया मोर संग, ये मया के रंग देना घोल, ये मया के रंग देना घोल। नैना तोर बोले मया के बोली, तैं बोल के झन बोल। वाह, वाह। बढ़िया है, शुभकामना है। संगवारी हो, मोर कोती ले गारंटी है। और मनोज भैया वाकई बहुत बढ़िया पिक्चर बनाथे। और मैं तो ऐसे हरव कि भैया मोला घेरी बेरी पिक्चर देखे बर बुलाथे, लेकिन मैं भैया के पिक्चर ला टिकट कटा के देखथों। अरे वाह। तो भैया खुद जानत हावे। तो आपो मन ह टिकट कटा के ज्यादा ले ज्यादा देखो। 10 जनवरी के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर म सुकवा पिक्चर ला जरूर अपन आशीर्वाद देवो। निश्चित रूप से बहुत बढ़िया पिक्चर है, जेमा हॉरर है, कॉमेडी है, कहानी है, शिक्षा है, और ओवरऑल हमर छत्तीसगढ़ के जतका भी कलाकार है, कॉमेडियन के बारे में नहीं बता भैया, सब्बे कलाकार ला आप एक ठन पिक्चर में ले रहे हो आप। हाँ, ये थोड़ा, मैं बोले हूँ ना, जैसे भूत है। हाँ। अब भूत के चयन कैसे होए, कौन ला भूत बनाओ? तो ऐसे ऐसे भूत मन है जिन सहीच में भूत है। सेवक यादव, तो हेमलाल, तुम्हारे वो सुराज ठाकुर, तो ओंकार सिंह चौहान, जानत हो ना। ये सब जेन एमा भूत बने। भूत प्रेत। अब कॉमेडियन है, अब कॉमेडी करते हैं, भूत मन सब उपद्रव चलत रहिथे मन के अलग। अब ये मन के अलग टीम है। तो ये छोटे चंद्राकर है हमार। मोर फिल्म में रोल के जो कैरेक्टर है, हाँ, ओकर नाम छोटे चंद्राकर। ये है, एकर साथ में दू झन ही है, पप्पू चंद्राकर और बोचकू। ये मन के अलग टीम चलत रहिथे, इधर अलग, इधर अलग चले। ओमी के मन के साथ चलत रहिथे पूरे पिक्चर में। एकर अलग कॉमेडी चले पूरा। तो ओवरऑल आप हंसतेच रहो, मतलब ये छोड़ही ना तो ये मन पकड़ लेथे, ये मन छोड़ही तो भूत मन पकड़ लिही, मतलब वो पूरा तमाशा है। वाह, क्या बात है। बहुत शुभकामना है, पूरा टीम ला बधाई है। 10 जनवरी के, 10 जनवरी के, 10 जनवरी के जरूर देखो संगवारी हो हमर पिक्चर सुकवा। सुकवा। हमर पिक्चर सुकवा। संगवारी हो, देखो 10 जनवरी के जोरदरहा पिक्चर सुकवा। बहुत बहुत धन्यवाद गजेंद्र श्रीवास्तव जी, प्रोड्यूसर, आप हमारे स्टूडियो में आए, मनोज भैया निर्देशक, फिल्म निर्देशक भैया, संजय भैया, ओमी जी, बहुत बहुत धन्यवाद। और संगवारी हो, देवा बिदा, जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जय जोहार।